नाज़रीन तव्हां सां हीअं शेयर कयूं था लियाकत चांडियो जी रिपोर्ट। यंग कंसल्टेंट एसोसिएशन पाकिस्तान जे मरकज़ी अॻुवाणनि मरकज़ी वाइस चेयरमैन पाकिस्तान डॉक्टर सॼण हालेपोटो, मरकज़ी डिप्टी जनरल सेक्रेटरी डॉक्टर ज़मीर तुनियो, सिंध जे सदर डॉक्टर अब्दुल हमीद राधण, सिंध जे जनरल सेक्रेटरी डॉक्टर जुल्फकार ज़ौहर, पीपल्स मेडिकल यूनिवर्सिटी नवाबशाह यूनिट जे चेयरमैन डॉक्टर मुजीब सहतो, लम्स ॼामशोरो यूनिट जो चेयरमैन डॉक्टर ज़मीर लगारी, चाणका मेडिकल यूनिवर्सिटी लाड़काणो यूनिट जो सदर डॉक्टर एहसानुल्लाह मलक, लम्स ॼामशोरो यूनिट जो सदर डॉक्टर भगवान दास, जनरल सेक्रेटरी डॉक्टर याकूब शाहानी, जिना अस्पताल कराची यूनिट जो सदर डॉक्टर नईमुल्ला, NICH यूनिट कराची जो सदर अशफाक सदो, NICVD कराची यूनिट जो सदर डॉक्टर गुलजार बुरडो, गंबट इंस्टीट्यूट जो डॉक्टर हुसैनुल्लाह पुल, जिले हैदराबाद जो सदर हफीजुल्लाह थेबो, अब्दुल्ला शाह इंस्टीट्यूट जे सदर सैफुल्ला ऐं ॿियनि पारां गॾियल प्रेस बयान जारी कंदे चयो त वफ़ाक़ी हुकूमत पारां इदारा खुलण जे करे पब्लिक जी आमदरफ़्त घणी हुजण करे ट्रांसपोर्ट ऐं मार्केटुनि में वॾी रश हुअण करे हुकूमत तरफ़ां ॼाणायल SOPs ते आवाम पारां अमल दरामद न थियण ऐं लॉकडाउन में नरमी सां ॾींहों ॾींहुं कोरोना जे केसनि में वधी रहिया आहिनि ऐं मौत में तेज़ी अची रही आहे। यंग कंसल्टेंट एसोसिएशन पाकिस्तान जे अॻुवाणनि पारां ॻाल्हि ते तफ़सीली जाइज़ो वरितो वियो। पाकिस्तान में डॉक्टरनि जी मौत में ॾींहों ॾींहुं तेज़ी थी रही आहे ऐं डॉक्टरनि में फीमेल में ताव पखड़ियल आहे। गॾियल बयान में यंग कंसल्टेंट एसोसिएशन पाकिस्तान जे वाइस चेयरमैन डॉक्टर सॼण हालेपोटो चयो त जहिड़ीअ तरह सिंध हुकूमत सिहत खाते में कम कंदड़ डॉक्टरनि ऐं मेडिकल अमले लाइ ख़ुसूसी मुआवज़े जो ऐलान कंदे नोटिफिकेशन जारी कयो आहे। ऑल सिंध मेडिकल यूनिवर्सिटीज़ ऐं इंस्टीट्यूट ऐं कॉलेजिस जे सरबराहनि लम्स ॼामशोरो, चाणका लाड़काणो, पंप्स नवाबशाह जे वाइस चांसलरनि जी गुज़ारिश आहे त जहिड़ीअ तरह सिंध हुकूमत पारां कोरोना जी जंग में फ्रंट लाइन ते कम कंदड़ डॉक्टर्स ऐं मेडिकल अमले जो हेल्थ रिस्क अलाउंस मंज़ूर कयो वियो आहे, उहो मेडिकल यूनिवर्सिटी सां गॾु हलंदड़ अस्पतालुनि में बि ॾिनो वञे ऐं पूरे पाकिस्तान में डॉक्टर्स ऐं मेडिकल अमले जी हिफ़ाज़ती सामान मुहैया कयो वञे। लॉकडाउन में नरमी सबबि केस एतिरा वधी वेंदा जो अस्पतालुनि में मरीज़ रखण जी जाइ न हूंदी ऐं हुकूमत तरफ़ां ॼाणायल SOPs ते अवाम पारां अमल दरामद न थियण खतरे जी ॻाल्हि आहे। इन सां कोरोना जा केसिस अञा वधी सघनि था। हिन वफ़ाक़ी तौर सूबाई हुकूमतुनि खां मुतालबो कयो आहे त SOPs ते अमल करायो वञे, लॉकडाउन नरम करण बदिला वधीक सख़्त कयो वञे। हिननि मुतालबो कयो आहे त सिंध हुकूमत पारां हेल्थ रिस्क अलाउंस मेडिकल यूनिवर्सिटीज़ समेत ख़ुद मुख्तियार इदारनि में कम कंदड़ सभिनी डॉक्टर्स ऐं अमले खे ॾिनो वञे। हिननि इन ॻाल्हि ते ज़ोर भरियो आहे त इलेक्टिव सर्जरी सबबि फोर्थ थींदड़नि डॉक्टरनि, सहाफ़ियुनि ऐं सिक्योरिटी एहलकारनि खे शहीद करार ॾिनो वञे ऐं संदनि ख़ानदान खे मराहतूं ॾिनियूं वञनि। डॉक्टरनि में पैरामेडिकल स्टाफ जी मुकमल हिफ़ाज़ती सामान ॾिनो वञे जीअं हू पंहिंजा फर्ज़ बहितर नमूने सां अदा करे सघनि। हिननि वाइस चांसलर लम्स प्रोफेसर डॉक्टर बेकाराम देवजानी जो मुतालबो कयो त काफ़ी अरसे खां रहियल सिलेक्शन बोर्ड कराए फैकल्टी ऐं ऑफिसरनि जी जाइज़ प्रमोशन जल्द खां जल्द कया वञनि। हिननि वधीक चयो त ग्रांड हेल्थ अलायंस सिंध तरफ़ां अॼोके कयल प्रेस कॉन्फ्रेंस में जायज़ मुतालबनि जी हिमायत कयूं था। लाड़काणो चाणका मेडिकल अस्पताल में मेडिकल सुप्रीडेंट पारां सीनियर डॉक्टरनि जी नारवा सुलूक ऐं हिफ़ाज़ती सामान मुहैया न करण जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत कयूं था। खैरपुर में सिविल सर्जन डॉक्टर शफ़क़त शेख जो कोरोना सबबि मौत ते ताज़ियत जो इज़हार कयूं था ऐं संदनि पेरनि खां ॾुख में बराबरि शरीक कयो। फ्रंट लाइन ते कम कंदड़ मेडिकल अमले लाइ फ़िक्र जो लम्हो आहे।